तो भगता, एक करणी माँ री कथा, माँ करणी रा परचा रो कोई शुमार कोनी। पण एक दिल्ली रे माने राव पृथ्वी सिंह याद करिया और पृथ्वी सिंह रे और करणी माँ रे धर्म री बहन बणिया। अठे देखणो काले जोड़ रे माने शिकार खेलने आया था। अठे डोकरी गायों लेर आया और राजल बाई नाम धर्मेलो करियो के ओ बाई, अठे घास तो घणो ही है पण पाणी री कमी है। जणे भालो रोपियो, पाछो काढ़ियो जणे पाणी री धार निकली के ओ देख, पाणी अथाग है। अर लारे हाथी केर मुंजार करणो निकलिया नी, हाथी के गायों लेर, जणे केयो आ डोकरी आ गायों लेर आई है, लोट पाणी कोनी। केयो कोनी रे भायो। मुंजार में केयो पाणी कोनी, केयो कोनी रही। पृथ्वी सिंह केयो बाई, घास घणो ही है, पण कमी पाणी री है। के भाई, पाणी घणो ही है, जिको रे लारे बचनो लारे बुआ। तो भगतां, कई राव पृथ्वी सिंह री मनोकामना पूरी करी। केयो भाई पीथल, तू धर्म भाई बणियो जणे ब्याव क्यों को करे नी? के ब्याव बादशाह डोलो मांगे। और हूँ डोलो देणो चाहूँ कोनी, रे कारण ब्याव को करूँ। के वो डोलो नहीं देवां तो ब्याव कर ल्यां। पहली बात तो के ब्याव कर लां, पण मोने टाबर कुण दे? के वो टाबर री गारंटी मारी। शेखो जी, भाई धर्म भाई जार शेखे जी ने कहो, एक बाई दे दे, हूँ मांगू। कहो, केरे कारणे? के पृथ्वीराज रे। कहो, बे राजा, हूँ राजा हूँ, बे गोळ गाती फिरे। बोरे राज नी पाट नी, के हूँ कूं हूँ तने। कहो, बाई जी रीस करो तो एक कोनी हाथ वार करो। जगदम्बा री मर्जी हुई, कोप होयो जके घड़ी पकड़ीज गया मुल्तान री कैद में। जार भुजई ने कहो, देख, बाई दे दे ही। कहो, आ बाई दीनी, पण थारो भाई तो मुल्तान री कैद में है, उम्र सजा है, काई ठा कद आवे और कद बाई ने हेरवा दे ही। कहो, हेवरा हूँ दरा हूँ, तू बाई दे दे ही? के हाँ। ब्याह मांड दियो हाथों हाथ और सांवली बैणर शेखे जी ने पकड़ लाया। गांव में बड़िया नी जण कहो, भाई हूँ लारे बेहूँ, तू आगे बे। हेलो करतो रही। घर में बड़ता कोड में भूल गया, क्योंकि बे धोला राता और करियोड़ा देख्या नी। कोड में बाई ने भूल गया, घर में बड़ गया दफे डफे डफे डचन डचन। आंगणे में जार पाछा लारी ने जार जोर हेलो करियो, बाई मो आवरा? के हे हे अठे ही त्रिशूला। तू एतो कोड कर मो बड़ गयो, पछे मने याद ही को करी नी। तो भगतां, पृथ्वी सिंह दिल्ली बादशाह रे, सब राजा होता जका बादशाह रे बठे जावता। और बादशाह री ड्यूटी होती राजावां री। बी टाइम रे माने अठीने बादशाह तो मनमानी करी, शेखे जी री बडोड़ी बेटी परणीज गयो, छोटोड़ी परणा दी पृथ्वी सिंह ने। अब एक दिन बादशाह हुरम ने मेली और अठीने राव पृथ्वी सिंह री लुगाई बहनों बहनों दोनों भेळी होई, हावणी तीज होती, बडोड़ी बहन नोरो काढ़ी के आओ भेळी जीमां। छोटोड़ी बहन 2-3 दिन तो टाळा टाळिया, छिकड़ पूछ्यो के जीमे क्यों कोनी? छोटोड़ी कह दियो, मैं हिंदुआं री हिंद री राणी हो, मैं हिंदुआं री हिंद री राणी, तू बजे हुरमाणी। तेरे मेरे दीन दोय बाई भेळी ना जीमूली। ओ तेरे मेरे दीन दोय बाई भेळी ना जीमूली। जगदम्बे मात की। छोटोड़ी बहन कह्यो, थारे मारे दीन दो हो गया, क्यों तू बादशाह ने परणायोड़ी है, हूँ हिंदू ने परणायोड़ी हूँ, इरे वास्ते भेळी को जीमूं नी। कह्यो, बाई, ज्यादा मने कांई ठा, इतना दिन थारे आ कढावण होती के हाँ, तो हमें ठीक है, याद राखी। अब बादशाह, बडोड़ी बहन तो गी परी दिल्ली, छोटोड़ी गी परी राव पृथ्वी सिंह रे। दोनों बहनों में ना आपसरी में हासरी गे परे। एक दिन बादशाह सोण भावदे री टेम गहरी बिरखा बरती छिरमिर छिरमिर और हुरम और बादशाह दोनों मेला इतरे ऊपर ऊभा और बादशाह हुरम ने कांई केवे। एक दिन शाह के हुरम ने खुदा रूप कैसो दियो तुमने। तेरे जैसी नार अजू मने रे, ए नजर ना आई रे। ओ तेरे जैसी नार मुझे अजी नजर ना आई रे। ओ धरो बना पति रो, ओ बड़ी लाज रखाई रे। राजा ने धरो बन पति रो रूप, बड़ी लाज रखाई रे। लाज रखाई है। लाज रखाई रे। लाज रखाई है, शर्म रखाई है, राजन धरो ऊपरी शर्म रखाई है वो। बोलिए जगदम्बे मात की। एक दिन शाह के हुरम ने, खुदा रूप कैसो दियो है बीबी तुमने। तेरे जैसी नार अजू मने नजर ना आई है। राजल बाई धरो बनपति रो रूप, भूपरी लाज रखे। ये बन रो पति कोण है? शेर। शेर रो रूप धारण करियो जण लाज रही, नहीं तो रहती कोनी। तो वी जागा हुरम कह्यो, अब मौको आयो। और पृथ्वी सिंह रो डोलो को आयो नी। और पृथ्वी सिंह एकला ही आवे। मैं मारी बहन का रेता दिन निभाई, छोड़ाई, के बादशाह ने कुण कही, कुण बुलाई। उण जागा हुरम कह्यो, आज मौको आयो, छोटोड़ी बाईसा रोई। हुरम केवे, सुनो दिलीपत, हुरम केवे सुनो दिलीपत, रूप बंदी देखी नहीं और ती। मारे से छोटी बहन शेरिया बीको ने ब्याई है। मारे से छोटोड़ी बहन बोलिए जगदम्बे मात की। और हम केवे सुनो दिलीपत, रूपवंती अजी फूटरी देखी नहीं औरत। और हम के बात, हूँ तने फूटरी लागी? के हाँ। अरे भोळा होया हजूर, थे तो भोळपणे में रह गया, मन्ने तो कईं देखो, म्हारी बेन छोटोड़ी ने देख लो नी, तो थाने मूर्छागत आ ज्यो। बादशाह के थारी बेन ते हूँ फूटरी? के हाँ। बा है कठे? के राव पृथ्वी सिंह ने परणायोड़ी है, पृथ्वी सिंह थारे अठे ढोली रे कन्ने ऊभा पोरे में। पृथ्वी सिंह, ब्याव कद करियो? के छोने छोने करियो। एक राजल बाई नाम है, बा म्हारी माँ ने ठगा पटा और बीने परणा दिया पृथ्वी सिंह ने। छोने परणाया, थाने ठा को लागण दियो नी। बादशाह के मने कुंकू पत्री को दीनी नी। और बिने ही कह्यो थाने परणीज गया पृथ्वी सिंह, और मने ठा भळे को लागण दियो नी। अब पृथ्वी सिंह री बात थाने ठा ई है के भाई भाई आपसरी में कदी को लड़े नी रे भाइयों, जे लड़े तो कुंवारे ही लड़े, परणीज्या पछे लड़काईजे। क्यां बे सतियां होवे ठाली फूली जणे जणे री। बे हिकोतरे काढे ज्यां दांत काढे, अकूणे काढे, घूतरा बतावे, जणे मिनख ठहरे, नहीं जणे ठहरे काई। जणे बॉक्सिंग बाजी बाजे, नहीं जते बाजे कोनी। बैना बैना में फूट पड़ी और बडोड़ी बैन बादशाह ने भरमाया। बादशाह कह्यो, मने ठा ई कोनी पृथ्वी सिंह ब्याव कर लियो। के हाँ, डोलो बुलावणो जरूरी है। अब तो हुरम भी थारी बहन ने नहीं देखतो ही देखणी जरूरी होगी। के हूँ ही फूटरी? के हाँ। अब अठे बादशाह पृथ्वी सिंह ने बुलाया और कह्यो, पृथ्वी सिंह, थां ब्याव कर लियो? के हजूर, कणे ब्याव करतो जण थाने ठा को लागतो नी। के ना पृथ्वी सिंह, सफा हलाळ नट गया। पृथ्वी सिंह घरूं जावता दिल्ली, जणे राणीवास में कैर जावता के जिते हूँ कागज घालूंला नकली, हाथ रो मूंदड़ो नहीं घालूंला, जिते दिल्ली नहीं आवणो है। आ ने थे दिल्ली आ गया तो म्हारी इज्जत गमा दोला, शर्म बूझ जावला म्हारी। के आपरो मूंदड़ो हाथ रो नहीं आई जिते को आऊं दिल्ली। अब बादशाह शहर में दूतियां बुलाई, हात लादी, हातां में तीन टाळी, तीनां में दो टाळी, दोवां ने भेजी के जाओ। अरे पृथ्वी सिंह ने पास बैठाया, सेंदे दस्तखत कागद लिखवाया। अरे दूती दोय पठाई साय ने, दूती दोय पठाई साय ने, तेरी औरत बुलाई रे देवी। अब पृथ्वी सिंह ने पास बैठाया, सैंदे कागज लिखवाया, हाथूं कागज लिखायो और दूतियां ने भेजी के जार कह दो, औरत बुलाई है। अब ओ रथ, ई रथ रो कोई भरोसो कोनी, बिने चक्कों रो है। और हगळे रथों रे टायर लागे, ई रथ रे कोई चक्का है न कोई टायर है। ओ रथ किसो? बायों जी रो। ऊपर कर फिरिया पछे एडे चोटे भेळे और अंग्रेजी रो आठो बणे। कई केवे नी, मुंडे में थापड़ी दीनी तो अण मुंडो जी भूईजर बाईजी रथ बेवड़ो जो। बो रथ ऊपर कर निकले, हाथ और पग अधर कर दे, राख हींड री गाली ज्यों कर दे, कन पड़ा दूजे रा ज्यों कर दे, हरीर लोटो ही झले नहीं। अरे डॉक्टर कन ले जाओ जण के लकबो, लकबो, लकबो कोनी, जोगणियों रो लहरको निकल गयो भाई। जिस हिये रो होगड़ हुए तो बी घड़ी धूड़ हुआ रो, पानी हुआ रो, बी घड़ी लहरको मिट जी। नहीं जण पछे बुटाटी ले जावणो ही पड़ी। कदाच लकबो मिट जी होए। बो रथ, बी रथ रो कागज भेज दियो। पृथ्वी सिंह री लुगाई है, कागज बाट राजी खुशी समाचार बाच और फाड़ दियो। फाड़ फेंक दियो। दूतियों कह्यो, थारा पति देव बुलावे, थे हालो कोनी। के चुपचाप बुए जाओ। छेकड़ पछे हिकावता, पूछता पूछता ठिगार पूछ्यो के काना रो काई है जको बताओ मने। के हूँ बताऊं कोनी। क्यों? म्हारे मोटियार री, पति देव री हाथ री निशानी नहीं आवे, मुंदड़ो नहीं आवे जिते म्हारे दिल्ली हूँ काई लेणो। के आ ई बात है। दूतियां जार बादशाह ने कह्यो के पृथ्वी सिंह रो हाथ रो मुंदड़ो नहीं आवे जिते बा आवे कोनी। के इत्ती काई राणी करड़ी है? के करड़ी है जकी, कांवली है जकी मने ठा कोनी। हाथ रो मुंदड़ो भेजे नहीं पृथ्वी सिंह जिते आवे कोनी। अब कह्यो पृथ्वी सिंह रे हाथ रो मुंदड़ो लेवा ही काई हिसाब हो? केवा कंकर? सोनार ने बुलायो, पृथ्वी सिंह हाथों कागज लिखता और वो मुंदड़े नकल देख, हाथों हाथ भी जिसो जिसो मुंदड़ो बणार लिए होनार। सेम टू नकल। अब कागज रे माने मुंदड़ो घाल पैकिंग कर और पृथ्वी सिंह रे लुगाई ने दूती ले जार दियो और कागज बाचियो। बाचियो कोनी जके पैली खोल और काढ़ियो नी जण मुंदड़ो हाथ रो निकलियो। अब कागज बाचणो हरू करियो, नैणा में आंसू झरणा हरू हो गया। उन जगह काई केवे? कागज बाच रही भटियाणी, त्याग दिया अन्न और पानी। कागज बाच रही भटियाणी, त्याग दिया है अन्न और पानी। पति निशानी देखत राणिया, पति निशानी देखत राणिया, चढ़ गढ़ दिल्ली आई। पति निशानी देखत राणिया, हे दिल्ली आई है। तेरी चलो पति जो रूप, रूप री लाज रखाई है। कागज बांच रही भटियाणी, त्याग दिया है अन्न और पाणी। जणे ए समझ लो सजना, नौरता बणिया है। अने के काई करो? माता जी रा नौरता करो। कोंकर करो? निर्धारा करो। निर्धारा में काई काई लो? के आधो किलो दूध लां और कोई फल फूल लां, भेळे कोई मिनख ने ले। नौरता करे नी जिका भगतों कोप, अगर कोई काम करनो है, कार्य करावणो है, तो नौरता करो, नहीं जणे क्यों भूखा मरो हो। बा समय खराब हुए, भूखा मरे रे एकत करे, जीव पड़े जंजाल, जीव पड़े जंजाल पिया पखवाड़ो बीतो, सतगुरु दे समझाए, भजन बिना सब ही है रीतो। निर्धारा नौरता करो, नौरता निर्धारा जिको करिया है, जिको रा देवी कारज करिया। अर बे विचार कर लियो के म्हारो काम ओ पूरो नहीं हुएला जिते मैं अन्न पाणी नहीं लांला। जिको रो काम होयो है, अने दियो जगार बे जी कुंडे में घात आखा र माथे बेकड़ू रेत प्यार पर जुआरा बाया है, तो कोई करी, जुआरा माथे चढ़ बैसी कोई। अगर नौरता करे तो अन्न और पाणी 9 दिन त्याग, देवी प्रगट हाजर होणो ही पड़ी बी जगह। फिर हाथायों करे गुआड़ में, कोई करे, नौरता करूं तन्ने, रोलूं नौरता ने तन्ने दोनों ने। गढ़ां कोटां री तू बातों करतो फिरे, देवी रो नाम ही को ले नी, नौरता करे, भूखों क्यों मरे? देवी कठे हाजर होई थारे? तो उण जागा काई केवे, कागज बांच रही भटियाणी, त्याग दिया है अन्न और पाणी। पति निशानी देखत रानी, चट गढ़ दिल्ली आई है। राजल बाई धरो बनपति रो रूप, रूप री लाज रखाई, बन रो पति शेर, शेर रो रूप धारण करियो। धारणो ही पड़ी। अगर थाने विश्वास होए नौरता राखो तो। शेर बण र आवेला, पण थारे तो अन्न खादोड़ो को है नी, धोती भरी जिको पूर चीकणा करा दे। किसे रूप में आवे देवी, कोई भरोसो कोनी। पण भाइयों, अन्न पाणी त्याग होवे नी तो की कोई नी पूर चीकणा। बीने कह दे, शेर बणर मत आई ना, बठे तो बाछर कारणे आई। म्हारे तो आवे नी जणे थारो हागणी रूप धाबळ वाली, त्रिशूल हाथ रे मोने, मोर मुगट पीतम्बर धारी, शंख चक्र गदा, थारा रूप है अजब डोकरी। बाई देवी है, बाई कृष्ण है, बाई ब्रह्मा है, बाई विष्णु है, बाई महेश है, बाई माँ है और बाई कालका है। जिको नाम लेर कालका कहर बतलाओ तो काल बणर आई जिको मुंडर चूस और बोई जा एडे चोटे भेळे कर। और कालका के परार बकरिया चाढ़ी तो ही ले ले ही। काल है बा, हगलों रो काल है। और माँ कहर बतलाओ तो पार्वती बणर आई शिवजी री रानी, लुम्बक झुमक लाडला रमता पधारे माँ। माँ बणर आई, बेटे ने माँ हम्बे नी ज्यां हाथ फेर बुचकार के बेटा राजी खुशी रे, हमें थारा नौरता सफल है। तो बी जागा डोलो लेर दिल्ली आ गया रानी और दूती जार बादशाह ने कह्यो के डोलो आ गयो पृथ्वी सिंह रो, के मैं तने कह्यो नी कोई न कोई हाजन तो करनो ही पड़ी। बादशाह धोखो करियो, दगो करियो, जिका सागे भगतों काई करियो देखो। कोई दगो, कोई धोखो करे तो बड़ी भूल है, पण आ माँ है नी जिकी दिष्टि फोरे कोनी, फोरियों पछे एडे चोटे भेळे कर अंग्रेजी रो आठो ज बणावे। उण जागा राव पृथ्वी सिंह रानी ने केवे, रानी थे अठे क्यों आया, के बुलाया थाने? रानी कह्यो, हाथ रो मूंदड़ो आयो है। अब मूंदड़ो देखियो नी, जण बादशाह पृथ्वी सिंह कह्यो, म्हारो तो मूंदड़ो म्हारे हाथ में। के ओ मूंदड़ो किरो है? के ओ मूंदड़ो मने काई ठा किरो है? के ओ दगो बादशाह करियो है। रानी कह दियो, थे बहम ना करो ना, बादशाह अगर धोखो करियो है तो बादशाह में ही धोखो होई, आपां में क्यों होई? के रानी इज्जत गी, मैं थोने इतनी मना करी के दिल्ली ना आना, अब हूँ कांई उपाय करूं? बी जागा राजल बाई कह्यो के पीथल, कदी अबखी पड़े तो मने याद करी। म्हारो नाम राजल बाई है। राजल कहर बतलाई, थारी अबखी मैं कदी याद करी, तने चौनस देखाऊंला। राजा पृथ्वी सिंह कह्यो, वाह, थे बाई म्हारी कांई कठे अबखी में स्याय करो? म्हारे तो झगड़ों रा लड़ाई रा काम है। कह्यो, याद करी, कदी अबखी पड़े तो कर ली, नहीं जण तू थारो झगड़बो करी, हूँ क्यों मना करूँ तने? अब राव पृथ्वी सिंह बी जागा देवता ने याद करे। अपणे मन कष्ट आवे जण किसी देवता ने याद करो? आंख मल, कान मल, मुंडा मल, फुंडा मल, ए मोटा मोटा मल है, पण न्याल किता किता करे? कान मल हुण ले, आंख मल देख ले, फुंडा मल हास ले ले, मुंडा मल बक ले, बाकी मिणियो कंठा वालो पकड़ी जाओ जण कांई कर ले। हींग री गरज को हरे नहीं। बठे पृथ्वी सिंह याद करे देवता ने, पण एक ही देवता हाजर कोई नहीं। अब याद आई के ओरे जोड़ में राजल बाई कह्यो के कदी पीथल याद करी अबखी पड़े तो। ई हूँ बेसी अबखी भेळे केड़िया। कांई पृथ्वी सिंह याद करे और कांई केवे, किथ दिल्ली र किथ आगरो, किथ दिल्ली र किथ आगरो र कठ चिड़ियालो खेत। पीथल याद करे ममाई, राजल आजो दिल्ली ठेठ। कठे दिल्ली, जणे पहली दिल्ली गया, बोल रे लारे। कठे आगरो, जणे आगरे गया। कठे चिड़ियालो खेत, पाछा ई जोड़ में आ गया, देखणो कड़े। कठे दिल्ली, कठे आगरो और कठे चिड़ियालो खेत, अठे आ गया पाछा। पीथल याद करे ममाई, राजल आजो दिल्ली ठेठ। बोल काढ़िया नी ज्यां ई लारे बोलां रे लारे लारे फिरी। तो भगतां, आपां रे सिर्फ इतो ही फर्क है। ए माँ करणी, ए माँ ईज कह दे, करणी कह्यो भेळे करणी रो रूप धारण करणो पड़ी बीने। ए माँ मढ़ देसाणे री राज, जण कने ऊभी री तो ही देसणो जावणो पड़ी बीने। जिते आपां रे गिरगा काढ़ दे। पछे कही मैं थारा नौरता करिया, बडेरां ने धब्बा देवण करिया, अड़ी कांई होती। अर तू लारे लारे बठे बोले काढ़े जठे हूँ लारे फिरूं। थारे कांई नौकरणी रेवड़ी हूँ कांई? सीधो कह बा। क्यां द्रौपदी याद करिया, दुशासन चीर खेंचण लागो नी, बी टेम रे मोने कह्यो, दुख हरो द्वारका नाथ शरण में तेरी। द्रौपदी कह्यो, दुख हरो द्वारका नाथ, कृष्ण भगवान खने ऊभा था। द्वारका नाथ जणे द्वारका जी गया परा, लारे चीर खंचियो नी जणे माथो उगण लाग गयो। जणे कह्यो रे आखिर जात अहीर, सिर उघाड़ आयो रे सांवरा। तू अहीर अर सिर उघड़िया पछे आयो, के म्हारे हारू है कांई? हे नाथ कह देती जो हूँ हाथ पाधरो कर देतो, माथो उघड़ थोड़ी देर उघड़तो। दुख हरो द्वारका नाथ, हूँ रोतो फिरियो पर द्वारका जी गयो, जिते आयो पाछो, जिते थारो माथो उघड़ी, म्हारे हारू है। इतो ही बोली में फर्क है, जरखड़ो और जरख भाषा रो फर्क है। ए माँ करणी बेगिया, इतो ही कर दो। बी घड़ी हाजर होती, बात तो खने ही है। पण आपां रे बोलां लारे बा फिरती फिरे। अब पाछो अठे देसणो काल जोड़ में आ विचार करियो, कोई मोबाइल आयो और मिस कॉल आयो खाली, बात हुई कोनी, फोन कट गयो। पण गोळिया वेला बैठा कांई करां, गावड़े दूला। अठीने तो गाय रा टोगड़ियो खोले है, अठीने पृथ्वी सिंह भेळे करुणा करी। तो देख लो भगतां, गायों ठीक है। दो चार धारां काढ़िए और चरी रे मांयने जिते पृथ्वी सिंह री आवाज आई, उण जगह कांई केवे, पीथल याद करे ममाई रे, सकट हरण पधारो म्हारा राजल बाई। सुणत साज आवाज कान से, कान लगार आवाज सुणी, क्यों मोबाइल में आवाज कम आवती। सुणत साज आवाज कान में, ए दूती गायों छिटकाई है। सुणत साज आवाज कान से, ए दूती गायों छिटकाई रे। देवी धरो पनपति रो रूप, रूपां री लाज रखाई है। हे राजल, ओ धरो पनपति रो रूप, हे रूपां री लाज रखाई है। हाँ, बता। आ रिकॉर्डिंग नवरोजां री गुरु कृपा साउंड में मिलेली। सिंध गुरु रिकॉर्डिंग करता तारूजी सोनी, ताराचंद जी सोनी, सिंध गुरु वाला, गुरु कृपा साउंड। गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, गंगाशहर, बीकानेर, नोखा रोड, सिवाच बस्ती, धोरा पास। और ए ऑर्गन में साथ दियो है शरीफ भाई मुंडवा, ढोलक माथे असलम भाई मुंडवा, पैड बजावे सलमान भाई मुंडवा। आ पार्टी मुंडवाड़ां री बड़ी तकड़ी लहरों दे। बोलिए जगदम्बे मात की। जय हो। उण जगह के पीथल याद करी ममाई, संकट हरण पधारो म्हारा राजल बाई। ए बाई, म्हे आज संकट बड़ो भयंकर भारी है। कठे ही राजल बाई है तो आर विपता में म्हारी सहाय कर। पृथ्वी सिंह ने इतो विश्वास कोतो नी के राजल बाई आ किसी बाई है, कोई जोगणी है, कोई सगत है, के यूं ठा कोतो नी के बाई है। अब भगतां, बी रूप रो, अवतार रो कांई ठा पड़े। नव नराणी देव शरीर जैड़ो शरीर, मिनख जैड़ी मिनख, लुगाई जैड़ी लुगाई, कांई ठा पड़े अवतार। चिमटकार करियां बिना नमस्कार कोई को करे नी भगतां। ना नारियल चोटी आलो चाढ़े, रिपिया 15 लागे नारियल रा। तो बी जागा सुणत साज आवाज कान से दूती गायों छिटकाई। टोगड़िये ने खोल दियो के दो आंचल थारा है, दो आंचल म्हारा है। जे म्हारे आंचल ने टच ना करी ना, थारा थारा चूंग लेई हूं जिते पाछी आऊं जिते। आण डरा और टोगड़ी ने खोल दियो और हाथ में चरी, गोडां और नलियां ताई रो घाघरो धाबलो पेरोड़ो और खांदे नेजणो, सर घम जार पृथ्वी सिंह रे आगे ही उतरिया। और कह्यो, रे भाई पीथल, तैं याद क्यों करी? कह्यो, बाई राजल। के हाँ। तैं याद करी जण मने आवणो पड़ गयो। कह्यो, बाई मैं याद करते ने मने घंटा भर होयो है। के आ हाची बात है। पहली तैं कह्यो दिल्ली, जण हूं थारे लार दिल्ली गी। पछे कह्यो आगरो, आगरे गी। पाछी कह्यो चिड़ियाला खेत, जण हूं तो गी परी पाछी जोड़ में। हमें तैं याद करी, लारे आई हूं, पाछी बोल। कांई काम है जिको फुर्ती में पाळा मारे, देख, गाय दूती बिचाळे छोड़ रही हूं। कह्यो, बठूं देखणो कल जोड़ में इतनी पहुंचे गा दूता बिचाळे? के हां, देख ले चरी रे मांय धारां, दो चार धारां निकली जिते थारी हेलो आ गयो, आवाज आ गई, जण मने आवणो पड़ गयो। पृथ्वी सिंह रे आंखें खुल गई के वास्तव में कोई कोई चमत्कार है। फुर्ती भोळा मने काम, लेट होवे मारे, टुकड़ी चूंगजी गाय, गाय जार दूणी है मने। तो भगतां, पृथ्वी सिंह कह्यो, आपरे कहणे मैं ब्याव करियो और मारो धोखो कर बादशाह डोलो बुला लियो। शान रो सवाल है, इतनी इज्जत री बात है और मारे दुख अच्छो कईं कोनी, सिर्फ इतो ही कष्ट है। हरो तो मर्जी थारी है, नहीं हरो तो मर्जी थारी है। कह्यो, भोळो यो, ईरो कांई होच करियो तैं? थारी लुगाई ने डोले में बाहर काढ़ दे, मने डोले में पेश कर दे। कह्यो, बाई, ई ना तो म्हारी लुगाई डोले में जावे तो ओपे है। थे म्हारा धर्म रा बैन डोले में बैस जाओ जण म्हारी शान कठे रही पछे, आ तो हगळी जावे। कह्यो, भाई, तू मने डोले में बैठा, हूँ हिरंगार करूँ, होठां लाली लगार, माथा चोटी कर, बोरिया धोरिया बांध, हिरंगार कर, और हूँ तने मुंडो बारे काढ़ दर्शन देहूँ। अगर डोले में ओपूं तो राख दे, छोड़ दे, और नहीं ओपूं तो थारी लुगाई ने डोले में भेज दे। अब डोले रे मोने ज्यादा जिद करियो जणे पछे कह्यो, पृथ्वी सिंह कह दियो, हाँ भाई साहब बैठो। पछे डोले में बैठा और बैठ कह्यो, देख आने तू डरी ना? के डर बिड़कों रो, थे डोले में बैठा हो? के हाँ बैठी हूँ। और हूँ हिरंगार कर मुंडो बारे काढूंला, बी घड़ी रूप देख र तू देख लेई के हाँ डोले में बैठा बाई ओपे है या ना ओपे। नहीं ओपूं जण तो डोले में मने काढ़ देई और थारी लुगाई ने भेज देई। अब डोले रे माने बैठा नी, बी टाइम रे माने राजा महाराजा भूप बैठा मोटा मोटा, जिकां रे हगळां रे गिलियाणी आ गई के बैन हुए तो एहड़ी, राजल बाई जेहड़ी, जको भाई री शान बचावण वास्ते लुगाई भाई री बचावे, बैन धर्म बैन बिणर डोले रे माने बादशाह रे पेश हुए। तो भगतां, माँ बिणर पालन पोषण करे, औरत बिणर सेवा करे, और पाछी बैन बिणर भाई री रक्षा करे, कालका बिणर खपर भरे। एक ही जोगणी है आ सिर्फ। महाडोल में बैठ भवानी, भवानी। सब भूपां रे मन आई गिलियानी। हरण भूप राव ए वो। हरण भूप रो कष्ट रूप मां बबर दर्शाई रे। हरण भूप रो कष्ट रूप मां अमर दर्शाई रे राजल, धरो पति रो रूप भूप री लाज रखाई है। बोलिए जगदम्बे मात की जय हो। महाडोल में बैठ भवानी, सब भूपों रे आई मन गलियानी। गह गाज उठी, रूप बबर दर्शाई, शेर रो रूप धारण कर, अर बारले बड़ा कर, आपरा मुंडो काढ़ियो। गह गाज उठी, हथल बजाई, तीन लोक थर्राई। दिल्ली रे गढ़ रा कोंगरा है जका धरर धरर नीचा पड़ना हरू हो गया। और मुंडो फाड़ हा करियो नी बी टेम रे माने कई राजावां रा तो धोतिया तीकणा हो गया पूरा। और पृथ्वी सिंह रे हरीर कांपणो हरू हो गयो, झपट झली कोनी, पांच पगलिया हिरकिया। हंस पर आर कह्यो, भाई पीथल, होटा लाली बोरिया दोरिया ओपोड़ा है, फूटरी लागूं, डोले में बैठी ओपूं काई? पृथ्वी सिंह हाथ जोड़ के, बाई राजल थे हो? के हाँ बाई, तू डर गयो, ओळखी कोनी थे मने? के बाई, हात ही गुना माफ है, मने थारे रूप रो लीला रो ठा को लागो नी। और थारो रूप नेवारो नहीं जणे बाई जी, हमें हूँ ही दौड़ने वालो ही हूँ। पूर म्हारा ही चीकणा होने वाला है। बाई थारो रूप नेवारो, रूप नेवारो, ओ रूप मैं हूँ झपट झले कोनी। कहो डोले में बैठी ओपूं? ना, बादशाह रे पेश करे जणे ओप जाऊं काई? के बाई जी ओपणे हुई बेसी ओप गया थे तो। अणे ज्यों रे हो काई? के अणे ज्यों लाद हूँ। और जार बादशाह ने कह दे कि आने कोई पोरेदार बेमौत मारियो जावेला, कोई पोरेदार पर्दे रे हाथ नहीं लगावे, बादशाह सिवा कोई। आने दूसरो कोई पोरेदार बेमौत, बिना ही मौत मारियो जावेला। पृथ्वी सिंह कहो, बाई हूँ हणे जाऊं फुर्ती हूँ। अब पृथ्वी सिंह जार कहो हजूर, बादशाह ने कहो, हजूर म्हारो डोलो तैयार है। अब बादशाह टनाटन होया। जिके दिन वे दारू चढ़े, माता जी ने चढ़े, माता जी ने कौन चढ़े, मुफ्तियों ने चढ़े। माँ क्यों दारू काई करे माँ, माथे ढोले बैरी। कितो चाढ़ियो रे? बोतल चाढ़ी माताजी ने। कित्ती चाढ़ी रे? तीन ढक बाकी री। के मैं प्रसाद लियो तो माताजी थारो खुद रो ही प्रसाद कर लेही, मने ठा है। क्यों माँ ने बिगाड़ो बैठो बाबा? पण नहीं, बा के म्हारा काबा है, जिको ने तो आ चीज दे दिया जको थोने तंग को करे। म्हारा काबा है नी जिका थोने नहीं जणे तंग करी। कई म्हारी माँ है, लारे त्रिशूल लिए फिरे, मैं थारा गिड़का काढ थोने जीवण को देऊंला। ओ प्यालो पा दिया जको चुपचाप पड़िया रही, थोने तंग को करे नी। ईरे वास्ते भगतां, काबों रे कारणे माँ मांगे नहीं जणे माँ रे केरा दारू चाहिए रे भाया। उण जागा बादशाह टनाटन हो, अर हुरम ने कहे, आज थारी बडोड़ी बहन ने देख रहा हूँ, आज देख जाऊं। हुरम कह्यो, हावळ जाया, म्हारी बहन है नी जिकी बड़ी अलपति है। आने थोरा हेत खोळा हो जावेला, मूर्छागत आ जावेला। बादशाह कह्यो, हणे जार देखूं। अब बादशाह डोले रे नजीक जावे, वी टेम रे मन मों आवाज आई के माँ, माँ है, माँ है। तीन बार आवाज आई। बादशाह कह्यो, इयां में हबीड़ उपड़े है, काई रोळो, कां री आवाज आवे? पण ई है, भेळे कह्यो, माँ, माँ है, डोले में मत देखी ना, माँ है। देख लो भगतां, हिंदुओं री, मुसलमानों री माँ हागी है। एक ही माँ रा पैदा होएड़ा हां। दीन दो रे कारणे आपतरी री तोण में, आपतरी री आंट में नर भटक भटक मर गया। बॉक्सिंग बाजी हूँ लड्डा कुटो बाजे आंट आंट में। माँ एक ही है हगळां री। माँ डुखर माँ है, ध्यान कर ले। भेळे बादशाह जार कनात उठावे है तो काई देखो, माँ के नहीं माने जणे अब थारो इलाज करनो ही पड़ी। शाह ने जाकर कनाथ उठाई, अरे बबरी शेर रो माँ रूप दरसाई। अरे पकड़िया कंठ शाह रा सगती, अरे नव खंडा सिधाई है। हे पकड़िया कंठ शाह रा सगती, नव खंडा सिधाई रे। देवी धरो पनपति रो रूप, ओ भूप री लाज रखाई है। अरे पकड़िया कंठ ए शाह रा सगती, अरे नव खंड घुमाई रे। ओ देवी ए धरो पनपति रो रूप, ओ भूप री लाज रखाई रे। काजल धरो पनपति रो रूप, ओ भूप री लाज रखाई रे। बोले जगदम्बे मात की। शाह ने जाकर कनात उठाई, बबरी शेर रो माँ रूप दर्शाई। उठी सगती पकड़िया कंठ शाह रा, नव खूंटी मारवाड़ में घुमायो। अर दिल्ली रा गढ़ रा कांगरा होता नी, बी कांगरे माथे बैठ बैठ माथे रा ठरका दिया। अब माथे रो बटीड़ लागे कांगरे माथे जण थोने ठा ई है, पूर चीकणा होई। बादशाह रा पूर भरा दिया। अर आंखें गोटका ज्यों कंठ झलियोड़ा, हास नहीं आवे। अब देवी खपर होया और कोप कर और बादशाह ने कह्यो, अब थारा पीर है जिको ने हेलो कर। खपर होके सगत फरमावे, अब तेरा पीर मना कोई प्राण बचावे। अरे 9 लाख सगती उतरी है, 9 लाख ए सगती उतरी, तेरो बक लेवण आई है। ओ 9 लाख सगती आज थारो बक लेवण आई रे। ओ देवी ये, अरे धरो बनपति रो रूप, ओ भूप री लाज रखाई है। लाज रखाई रे, हे राजल धरो बनपति रो रूप, भूप री लाज रखाई रे। बोलिए जगदम्बे मात की। खपर हो सगत फरमावे, पीर मना तेरा कोई प्राण बचावे। भळे मन में रह जी थारे, आलमियो, जालमियो, खेलमियो, बे किने गया जकां ने देख। मना हेलो कर, कोई बचावण आळो है जिके ने, देवी देवता ने, किसी थारे इष्ट ने याद कर ले। आज कोई तेरा प्राण बचावे जिके ने। 9 लाख सगत उतरियोड़ी है। ए हगळी चीलकां घूमे नी, ज्यां जय बांग्लादेश वाली लड़ाई रे मांयने ज्याजां घूमे, ज्यां चीलकां घूमे। आज ए 9 लाख सगत है, जितो मूं है कंठ छोड़ बगाऊं नी, जिती ताळ है तने नीचो को पड़ण दे नी। थारा ए चांचां चाब लेई तने, नीचो को उतरण दे नी तने जमी माथे हमें। अब कोई याद करणो है जिको कर ले। बादशाह कांई केवे के थोड़ा कंठ तो ढीला छोड़, के देखण दे मने इने मने। आंखें छोलियोड़ा, काच रे ज्यों कढ़ायोड़ा है और चूड़ी पजामो जको भरियोड़ो गोथलो। लेकिन हामो बेसाण और कंठ ढीला छोड़िया के ले देख। अब बादशाह चारों खानी देख र कह्यो, आज सगती तेरे आगे, ओ पीर पिखंबर थरकर भागे। चार कूट और 14 भवन में, ए तू ही दर्शाई है। ओ चार कूट, ओ 14 भवन में तू दर्शाई रे। ओ देवी ये धरो बनपति रो रूप, भूप री लाज रखाई रे। धर वनपति रो रूप, रूप री लाज राखी है वो। बोलिए जगदम्बे मात की। तो भगता, उण जागा बादशाह भवानी रे आगे विनती करी के आज म्होरला पीर एक ही को दीसे ने हगळा बांठा पग दे दिया। हदा चूरमे रा भूखा हगळा ही नेड़ा आवे है। आज म्हारी जान बचावणे कोई नहीं आवे। आज रे बाद में हूँ पीरों ने मैं चढ़ावो को करूँ कदे। आज भवानी तेरे आगे, आज माँ मैं तने जाण ली के माँ सगत हूँ बढ़कर, शक्ति हूँ बढ़कर कोई शक्ति कोनी, किसी भक्ति कोनी। अगर शक्ति गोडा में निकल जावेला तो जागण जमे में को जाईजे नी, भजन भाव में को जाईजे नी, मोचे माथे पड़ियो पड़ियो होचा विचारो करेला। शक्ति कोनी। जागण में हालो फलाणे रे जागण है आज, के हालता तो करी पण गोडा दुखे। शक्ति निकल जावेला तो भगतां कईं कोई नी ला, ओय मरूं हाय मरूं, शक्ति कोनी जणे बो डाडे। शक्ति हुए तो बंदो बॉक्सिंग बाजी करतो ही फिरे टिलक टिलक टिलक। शक्ति निकल जावेला एक दिन, भक्ति होवेला कोनी। आ शक्ति है नी, मो ताकत है नी, जिते ही भक्ति कर लो, माया लेणी है जकी भेळी कर लो, और चाहे राम रे नाम रा धोरा बनावणा है जिता बना लिया, शक्ति निकल जावेला। आज शक्ति मैं तने पहचान ली के तू माँ है। आज शक्ति तेरे आगे पीर पैगंबर थरकर भागे। चार कूट में और 14 भवन जठे म्हारी मीट पहुंची, जठे तू ही तू दिसे मने, और कोई को दिसे नहीं। कयो कईं, कईं चावे हमें? डोलो भेळे ले, फूटरी है नी और। कयो फूटरी न कोई कोजी। कोंकरी छोड़े कईं गळो। हिंदू देव शरण में आयो, माँ गाय गाय कर प्राण बचायो। मैं माँ, मैं तेरी कोली गा हूँ, घास रो तिणकलो मुंडे में घालियो। गाय बिणू माँ थारी कोली गाय हूँ, कोली गाय ने छोड़ दे। गाय बिणी नी, बी टाइम बादशाह गाय बिणियो जण के मरागो। फेंक दियो, छोड़ दिया कंठ। गाय बिणे जण तन छोड़ूं, नहीं जण छोड़ती कोनी। हिंदू देव रे शरण में आयो माँ, गाय गाय कर प्राण बचायो। नव रोजा छुड़वाया सगत माँ, खसम डोले री खवाई। नव रोजा छुड़वाया सगत रे, खसम डोले री खवाई। राजल रूप री लाज रखाई है। ओ तेरी ये, ओ गणपति रो रूप, ये रूप री शर्म रखाई है। बोलिए जगदम्बे मात की। हिंदू देव रे मैं शरण में आयो, गाय गाय कर प्राण बचाए, मैं तेरी कोली गाय हूँ, मने अबकाले जिंदो छोड़ दे, मैं कदी जिंदगी भर कोई डोलो केरो को मांगू नी, और नौ रोजा को करूँ नी भिड़े। क्यां थू की गिटको सकूं नी, इत्ता नेम करी हूं मैं, रोजा करिया, रोजा रो एक ही को अड़ियो नी आज। मैं ये हिसाब तो रोजा राखूं जिके ना तो थारा नौ नौरता राखूं जिके में केला र सेवां र दूध र अनाप शनाप मिली, मरतो तको रहणो पड़े नी, थूक आला पिचड़का तको बावणा पड़े नी। आज रे बाद में माँ मने जिंदो छोड़ दे, आज रे बाद में हूँ जाणू के जमारो थारे दियोड़ो है। आज जमारो मने नयो तू दे दे, ई मानखे पद रे माने ई शरीर में ही 9 महीना माँ रे पेट में ऊंधो नहीं टिरणो पड़े। ओ मने नयो जमारो दे दे। हिंदू देव रे शरण में आयो, गाय गाय कर प्राण बचायो। अरे नव रोजा छुड़वाया, खसम डोले री खुदा री खवाई, राजल बाई धरियो वनपति रो रूप, भूप री लाज रखाई। अब गाय बणी नी, बाछा गाय बणी जणे कठ छोड़ दिया के मरागो, कुजरबे ने कई कूं। अर शक्ति तो अलोप होगी। अब बाछा उतरे 52 पेड़ी नीचो। हड़फड़ बनड़ो चालियो जाणे हुआवड़ी गाय। गोथला भरूड़ा टेरा पड़े ठाले बुले रे। और हम पूछ्यो, बाछा यूं कांकर, मारी बहन फूटरी है नी? बाछे के औलाद री दूंला, कोई फूटरो न कोई कोजो। आज मारे आगे होरम फूटरे कोजे री बात करी है, आइंदे कदे जे फूटरे कोजे री बात करी नी, तो हूँ थारा गिड़का कढा दूंला। होरम कह्यो, होयो काई? के होयोड़ो है। उण जागा बाछा जरा जरा रोण लाग्यो। मैं होरम एड़ी को जाणी नी के हिंदुआं रा देव इत्ता करामाती है। अरे बीबी ये कर लो खुदा ने याद, ए नबी तेरा जिंदा आया है। बीबी ये कर खुदा ने याद, ओ नबी री याद बताई है। एक सगती लारे ला दी, एक खसम खुदा री खवागी। ओ हिंदू देव बड़ा उपाधी, पीर पिखंबर धर कर भागी। एक सगती मारे ए लारे लागी, खसम खुदा री खवाई। बीबी करो खुदा ने याद, नबी री जान बचाई है। ओ बीबी ये कर ले खुदा ने बोलिए जगदम्बे मात की। बादशाह कहे हुरम ने के हिंदू देव उकाबी, इत्ता उकाबी मैं जोणिया कोतानी। हिंदुआं रा देव बड़ा उकाबी, पीर पिगंबर थरकर भागी, आपणो पीर एक ही काम को आयो। पीर पिगंबर थरकर भागी, अरे एक सगती लारे लागी, नव रोजा छोड़ागी, अर डोले री खसम खोवागी। बीबी कर ले खुदा ने आज याद, नबी तेरा जिंदा आया है। आज भगवान खुदा ने याद कर, जको ई थारे पीली ओढ़ने री लाज रही है, नहीं जण वो पीलो को रहतो नी, ओढ़नो उतरतो ही। आज थारे ई पीले ओढ़ने री लाज राखी, अर एक ही सगती मने छोड़ियो। फूटरो है न कोई कोजो है, गोरो और कालो रंग दोई है। उणियारो तो भाई कह रो पुनाई ज्यादा ढंग री करियोड़ी हो, जके ने फूटरो बणा दे, गाल है कुलड़ी आ ज्यों। मैं जेड़े रे पुन कम करियोड़ो, जके रे खोबा बैठोड़ा और हुकोड़ो दंगो ज्यों कर छोड़ दे। ए तो आपू आपरा भाग और पुनाई हारू उणियारो और चेहरो और शरीर मिले भगतों। बादशाह कहे हुरम ने के आज रे बाद में नौरता करूं और बठे मढ़ देसणोक जाऊं जोड़ में। हुरम के हूं ही आई चावती। के तू मोड़ी करड़ी चावे, तू तो मने मरावणो चावती, गिड़का कढा दिया मारा। बी जागा बादशाह पृथ्वी सिंह ने ऑर्डर दियो के मारे दिल्ली रो गढ़ है नी, जेड़ो गढ़ थारो ही होणो चाहिए। दिल्ली रे खजाने रा पैसा आया नी, जणे बीकानेर रो गढ़ और देशनोक रो मढ़ लारे दिल्ली रा पैसा लागोड़ा है भगतों, बादशाह रो खर्चो लागो है। बियां ने रोकण वालो कुण होतो रे भगतों? कांगरा करा दिया चारों खानी मुखे ही मुखे। और आज देवी री लीला री कोई सुमार कोनी, तो कई कवि कल्पना करे, कई केवे। हिंदू देव ने सभी मनावे, हे राजा बादशाह निवण कर आवे। ए कवि कंकर के कल्याण करो माँ शक्ति, कवि कंकर कल्याण करे शक्ति, तेरी लीला गाई है, तेरी लीला गाई है। ओ देवी रे धरो गणपति रो रूप, ऊपरी लाज रखाई है। हिंदू देव रे माँ जगदम्बा रे शरणे आयो, जद गाय गाय कर प्राण बचा लियो। ये कवि कंकर के कल्याण करेला शक्ति, कवि कंकर के कल्याण करे माँ शक्ति, तेरी चर्चा गाई रे, तेरी लीला गाई माँ, तेरी धरो गणपति रो रूप, ऊपरी लाज रखाई है। ओ राजन धरो गणपति रो रूप, ऊपरी शर्म रखाई रे। माँ जगदम्बा रे शरणे आयो, गाय गाय कर प्राण बचायो। कवि कंकर कहे कल्याण करे, माँ शक्ति आई कल्याण करण आली है, आई मारण आली है, आई भाई नरग में सरग में दोनों जगह आई पहुंचावण आली, ई सिवा कोई कोनी। कवि कंकर कहे कल्याण करे माँ शक्ति, थारी लीला गाई है। राजल बाई धरियो वनपति रो रूप, भूप री लाज रखाई है। बोलिए जगदम्बे मात की।